जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश बर दुखद खबर, एम्स म भर्ती बिलासपुर के 34 बछर के युवक के कोरोना से मौत। युवक एचआईवी ले घलोक रहिस पीड़ित। विष्णुदेव साय विधिवत रूप ले संभालिस भाजपा प्रदेश अध्यक्ष के कमान। पदभार संभालत हुए कहिस, मोला देहे गए हर दायित्व म खरा उतरे के रही प्रयास। प्रदेश म 1 जुलाई ले नई खोले जाए स्कूल। शिक्षा मंत्री कहिस के कोरोना के बाढ़त संख्या ल देखत हुए लेहे गइस निर्णय। केंद्र के दिशा निर्देश के बाद ही स्कूल खोले के लेहे जाही निर्णय। अंबिकापुर पुलिस के गजब के कमाल, थाना के फरार आरोपी संग मनाइन जन्मदिन के पार्टी। वीडियो वायरल होए के बाद आईजी ले मिलिस फटकार, तब जाके आरोपी ला करे गइस गिरफ्तार। नई रुकत हे जवान मन के खुदकुशी के सिलसिला। बीएसएफ संगम कैंप के जवान सुरेश कुमार खुद के सर्विस राइफल ले गोली मार करिस खुदकुशी। बता दन के मुख्यमंत्री ह जवान मन के मानसिक तनाव ल दूर करे बर डीजीपी से करे रहिस चर्चा, तेकर बाद जवान मन बर स्पंदन कार्यक्रम शुरू करे के करे गए रहिस घोषणा। नई रुकत हे क्वारंटाइन सेंटर के अव्यवस्था। कोटा के भैंसाझार क्वारंटाइन म बिहनिया 11 बछर के नोनी ल बिच्छू ह चाब दिस। आनन फानन म नोनी ल कोटा अस्पताल म करे गइस भर्ती। छत्तीसगढ़ के विभिन्न जिला म लॉकडाउन के कारण फंसे बाहरी श्रमिक अउ परिवार मन ल लेके रायपुर विशेष ट्रेन होइस रवाना। विशेष श्रमिक ट्रेन म उत्तर प्रदेश के श्रमिक मन गइस अपन घर। तमिलनाडु के वेल्लूर म फंसे प्रदेश के श्रमिक मन बर राज्यसभा सांसद रामविचार नेताम जताइस चिंता। श्रमिक मन के वापसी बर सीएम भूपेश बघेल ल लिखिस चिट्ठी। केंद्र द्वारा धान के समर्थन मूल्य म सिरिफ 53 रुपया बढ़ाए जाए ल कांग्रेस बतात हे किसान मन ले अन्याय। विरोध करत हुए गांव-गांव तक पहुंच के किसान मन ल बताए के बनाए गए हे रणनीति। दुर्ग म पीतल ल सोना बता के अलग-अलग राज्य म ठगी करइया अंतर्राज्यीय गिरोह चढ़िस पुलिस के हत्थे। गिरोह म दू पुरुष अउ एक महिला हे शामिल। बिलासपुर के श्री राम केयर म छात्रा ले रेप मामला म अपोलो म भर्ती पीड़िता के लेहे गइस बयान। पीड़िता द्वारा 21 मई के दू लोगन द्वारा दुष्कर्म करे जाए के करिस पुष्टि। बीजापुर म नक्सल गतिविधि मन ले तंग आके नक्सली दंपत्ति सीआरपीएफ डीआईजी के आघू करिस आत्मसमर्पण। दुनों ऊपर 7 लाख के रहिस इनाम। 15 महीना ले कछुआ के चाल चलत शिक्षक भर्ती म तेजी लाए अउ नवा सत्र ले नियुक्ति बर शिक्षक अभ्यर्थी मन चलाइन अभियान। अपन-अपन क्षेत्र के विधायक ल ज्ञापन सौंपे के बाद अब सबो जिला के कलेक्टर अउ जिला शिक्षा अधिकारी मन ल राज्यपाल अउ मुख्यमंत्री के नाम सौंपत हे ज्ञापन। जल्दी शिक्षक भर्ती पूर्ण कर नियुक्ति देहे के करिन मांग। लॉकडाउन म निधन होए लोगन के अस्थि ल कांग्रेस द्वारा प्रयागराज के त्रिवेणी संगम म करे गइस विसर्जन। सीएम भूपेश अउ कांग्रेस अध्यक्ष के निर्देशन म कांग्रेस सेवा दल के द्वारा संग्रहित करे गए अस्थि मन के विधिवत करे गइस विसर्जन। कबीरधाम के रणवीरपुर म अनियंत्रित होके पलटिस कार, कार म सवार दू लोगन घायल। कवर्धा म सेक्स रैकेट चलइया के खिलाफ समाचार प्रकाशित करइया पत्रकार सूरज के घर म रैकेट चलइया करिस हमला। परिवार संग गाली गलौज अउ पत्रकार ल फंसाए के दिहिस धमकी। रतनपुर के शासकीय कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय म सरस्वती साइकिल योजना के अंतर्गत निःशुल्क साइकिल वितरण के कार्यक्रम आयोजित करे गइस। ये योजना के अंतर्गत विद्यालय के 122 छात्रा मन ल सामाजिक दूरी के पालन करत हुए निःशुल्क साइकिल वितरण करे गइस, जेकर ले ग्रामीण अंचल के छात्रा मन ल शिक्षा ले जोड़े खातिर महत्वपूर्ण कदम शासन द्वारा उठाए गए हे, जेमा इंखर स्कूल आए के परेशानी ल दूर करे म ये लाभकारी योजना के भारी योगदान हे। ये अवसर म उपस्थित छात्रा मन म भारी उत्साह दिखिस अउ ये दौरान विद्यालय म नगर पालिका अध्यक्ष घनश्याम रात्रे, उपाध्यक्ष कन्हैया यादव अउ पार्षद नीतू सिंह आदि मन के अलावा विद्यालय के शिक्षक शिक्षिका के पूरा स्टाफ उपस्थित रहिस। सिमगा म अगम धाम, खड़वा पूरी धाम म खड़ुआ पोसारी, चक्रवाय, मुसवा, नवा गांव, लिमतरा गांव म लोगन पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी ल याद करिन। कांग्रेस पार्टी के जिला अध्यक्ष जितेंद्र बंजारे, जनपद सभापति गंगा प्रसाद ओगरे, खंडवा सरपंच घासीराम बंजारे, रविंद्र भारती, गीतेश बंजारे, जनपद प्रतिनिधि चंद्रशेखर साहू, चक्रवाय सरपंच दौलत बंजारे ए मौका म अपन श्रद्धा सुमन अर्पित करिन। गरवा बेटा अजीत जोगी जी का 29/6/2020 को निधन हो गया है। जिसका श्रद्धांजलि अगम धाम खंडवा के ग्रामवासियों द्वारा आज उसको दिया गया है। छत्तीसगढ़ के गरीबी, दरिद्रता को दूर करने वाले अजीत जोगी जी हैं और अजीत जोगी जी द्वारा छत्तीसगढ़ में धान खरीदी करवाया गया था और जोगी जी ने ऐसे अनेक कार्य किए हैं। जोगी डबरी का कार्य किए हैं, वृद्धा पेंशन का कार्य जोगी जी के द्वारा ही किया गया है। प्रथम मुख्यमंत्री माननीय श्री अजीत जोगी जी का दशगात्र का कार्यक्रम अगम धाम खड़वापुरी में किया जा रहा है। जोगी जी के बारे में मैं क्या बताऊं, उसके बारे में पूरा विश्व जानते हैं। जोगी जी एक ऐसे नेता थे जो प्रत्येक व्यक्ति से तन मन धन से लगाव करने वाले व्यक्ति थे। इन्होंने हमारे छत्तीसगढ़ राज्य के लिए इतने अनेक कार्य किए हैं जिनका बखान मैं शब्दों से नहीं कर पाऊँगा। बस जोगी जी को मैं यही अपने हार्दिक दिल से इच्छा व्यक्त करता हूँ कि परमपिता परमेश्वर उनको अपने चरणों में स्थान प्रदान करे, उसके साथ आत्मा के लिए। रतनपुर के माहौल ला देख के अइसे लगत हे कि इहां के लोगन ला कोरोना ले निपटे बर कोनो वरदान मिले हे। जइसे रतनपुर के भारतीय स्टेट बैंक के भीड़-भाड़ वाले ए नजारा ला देख के अइसे लगत हे कि कोरोना नाम के कोनो वायरस ही नइ हे। ए बैंक म पहुंचे हुए ग्राहक मन द्वारा एक तरफ सामाजिक दूरी के धज्जियां उड़ाए जात हे अउ लोगन मन मास्क घलोक नइ लगाए हे। ए अनियंत्रित भीड़ ला काबू पाए बर न ही कोनो कर्मचारी नियुक्त हे। यदि अइसनहा म कोनो व्यक्ति संक्रमित हो जाथे, त एखर खामियाजा पूरा नगर ला भुगतना पड़ सकत हे। बलौदाबाजार जिला के अंतर्गत सिमगा थाना क्षेत्र म भीम रेजिमेंट के लोगन जनपद सीईओ के खिलाफ दर्ज कराइन एफआईआर। फेसबुक म जनपद सीईओ के द्वारा डॉक्टर भीमराव अंबेडकर के खिलाफ करे गए रहिस अभद्र टिप्पणी। 28/5/2020 को भीम रेजिमेंट के द्वारा, सदस्यों के द्वारा एक ज्ञापन सौंपा गया था, जिसमें वर्तमान सीईओ जनपद पंचायत रुपेश पांडे के द्वारा अपने फेसबुक अकाउंट में डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के विरुद्ध टिप्पणी करने की बात लिखी गई थी, जो ज्ञापन के आधार पे लोक अभियोजक से राय लिया गया। लोक अभियोजक के राय से एवं वरिष्ठ अधिकारियों के राय से उक्त प्रकरण में थाने में आज दिनांक 6/6/2020 को अपराध क्रमांक 177/2020, धारा 153 ए, 153 बी, 295 ए आईपीसी एवं 67 IT act के तहत एफआईआर किया गया है। अब मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।